लखनपुर म भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन चलावत हावे मतदाता जागरूकता अभियान। लखनपुर के अलग-अलग वार्ड म नवा मतदाता मन ला जागरूक बनाए बर भारतीय जनता पार्टी के जिला अध्यक्ष ललन प्रताप सिंह, मंडल अध्यक्ष दिनेश साहू और भाजयुमो के जिला अध्यक्ष विश्व विजय सिंह तोमर के मार्गदर्शन में जागरूकता कार्यक्रम चलाए जात हे। एमे पाछू दिन म नवा मतदाता मन ला जोड़े बर एक विशेष रूप से कार्यक्रम चलाए गिस। 2 अगस्त से 31 अगस्त तक चलने वाला ये मतदाता जागरूकता कार्यक्रम में नवा मतदाता मन ला वोट डाले बर प्रेरित करे जात हे। भाजपा के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन मतदाता मन से कहत हें कि भाजपा के 15 साल के कार्यकाल में अउ केंद्र म नरेंद्र मोदी के नेतृत्व में एनडीए के 9 साल के कामकाज में हर वर्ग के कल्याण बर जउन योजना चलाए गे हे, ओखर विषय में भी जानकारी लोगन मन ला होना चाही। भाजपा के पदाधिकारी मन किहिन कि 9 साल की एनडीए सरकार के कार्यकाल में जो भी योजना चलाए गे हे, ओमा हर वर्ग के कल्याण बर कोनो न कोनो किस्म की योजना शामिल हे। मतदाता मन ला यहू कहे गिस कि लोकतंत्र ला मजबूत बनाए बर ओमन ला मतदान के अधिकार के प्रयोग करना जरूरी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।